दिनो तो मन केतो, पण मांगो छो कू, मांगेर पद्धत कू छ र। सासो सासे। हमार नायकेन मालूम छ डीलर है। डीलर भिया लडतो तो प्रेम बोलतो तो। हा। ई मध्या लडेवाळो पण मालूम तो नाही। शाबास। डीलर भिया। हा। लडू। हा। बात करते खोटरा भिया। शाबास। लडू। हा। प्रेम को नाही कोनी दिनो मार बापे। अरे वा। लडू। आमना सामने डायरेक्ट। आमना सामने लडतो तो। हा, खुल्या। हा। पण हा। डीलर भिया इथे करतानी बात काढे। शाबास। 17 दिंडी रे भिया। वा, वा। कतरी दिंडी? कता? पौराम। अरे वा। कतरी? 17 दिंडी। अरे वा। अन 17 दिंडी truck, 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 truck सुतो वेरो घोररो। वा, वा। घोररो। शाबास। अन पच विचारच, हा। 17 पैकी कला को भजन कतरा लोक बोले, गीत काई बेट डीलर मामा। वा, वा। गीत कतरा लोक बोले कला को भजन कतरा। ए, बस। हात जोड। तर काढलो। हात जोडू तू। राम राम बापू को हात जोडू। वा, वा। आज तू ट्रॅक्टर घोररो तो तोन भजन मालूम तुमको। शाबास। ए, म काई केव तो तरा उत्तर। तू आता रस काई करा। हा। मग आता तू रस हे करा। पण परिपूर्ण रस काई। वा, वा। गेले गेली बात तरी। हा। तू पूर्ण रस काई। मग पूर्ण म्हणजे काय? आता ओवडी चलो होतो। अरे वा। अरे तू विषय आता। हा। पण माई रस तावत। शाबास। खरं भरत होतो मला विनंती मार। वा वा, अंतर्यामी। अंतर्यामी। हा। आणि वो लाल तीन लोक भजन बोले के लागो, आणि बाकी 14 लोक गीत बोले। गीत बोले। बाकी लोक खर्च कोण? हा। आणि तो मजा करा गो, तिने माहिती शिकला गो, तो पण कधीच कमी कोनी पडा। पण मग भजू चुको, सासो सासो। दास मधुरी मिटाय प्यास, मिटाय शरीर गोविंद। बापुरी को मिटाय आस, ये शरीर मिटायो 24 केस। सासो जे वेळेस वा, वा। विटुपयोग कार्यक्रम झालोच मामा। शाबास। जे वेळेस 24 केसे केला किती? हा। मोपा। शाबास। ए, जेलेम पग पडवो तरी बदनाम तारो रामराव बापू। शाबास। समोरे भरोसे बापू। जेलेमी मध्या कुंडाई कुंडाई तू। हा। एके शनेम पुरी 24 केसे एके साहेबेर जापडो फाटे नाही नी। शाबास। लोगो। हा। हा। जाय तुझ्या पण क्या केसे मिटावच। शाबास, दास। अरे। दास के तू फरोस। तू छ। पण कनाच, हा। विश्वासी दी बोलाले जरा रात मरे तू बोलो दी, हा। तरी मोर काही वर्णन वेवाळो तुम्हाला नानक्याशी मुंडे ती। विषय सांगोळेच। हा। विषय पर खुश रामराव बापू लढी खुश वेताणी। हा, प्रकाश चव्हाण 20 रुपयावर बक्षीस, भगवान राठोड तंटामुक्ती अध्यक्ष 50 रुपयावर बक्षीस, सुरेश राठोड 20 रुपयावर बक्षीस, साहेबराव दगडू राठोड 20 रुपयावर बक्षीस, आकाश संतोष राठोड 20 रुपयावर बक्षीस, प्रवीण संतोष राठोड ढोलकीवाळ्यानं 21 रुपयावर बक्षीस, पंजाब विठ्ठल जाधव 21 रुपयावर बक्षीस, आसाराम चव्हाण माजी सरपंच 20 रुपयावर बक्षीस, शरद आसाराम चव्हाण 10 रुपयावर बक्षीस, सर्व अभिनंदन। कार्यक्रम सुरुवात। आभार। बापूर भजन सांभळन तळे 10, 20, 51, 21, 101 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया, चेता भाया, सुकालाल, बामणलाल याडी, मर्यामा बापू, रामराव महाराज तमार कर्तव्य यश दिया, आस अपेक्षा व्यक्त करू छू। आणि अतेर सूचकेर वेळ केळी छ। वा, वा। मुकाबला जरूर हा, करो। करो। हा। मुकाबला करो। जरूर करो। पण केरी आत्मा दुःखात मुकाबला करेर छेनी। वा, वा। भांडकाळीरो मुकाबला करेर छेनी। आणि ज्या कुळी जन्म घ्यावा, त्या कुळाचा उद्धार करावा। वा, वा। उद्धार करेल। याडी बागेवाळी, बागेवाळी। याडी बागेवाळी, बागेवाळी। ए बोल, बोल। जगदंबा कुंवार जगवायावाळी। वा। या जगदंबा कुंवार किया तो आया वा? काई का बाबू, कुंवार किया तो? मंगळसूत्र। मंगळसूत्र। कळो कोनी ए याडी तारो मंशू। लागो कोनी ए याडी तारो मंशू। तेरे नाम मेरो मंगळसूत्र। कोनी ए याडी तारो मंगळसूत्र। तेरे नाम मेरो मंगळसूत्र। आज मधुरी, आज मधुरी। लागो कोनी याडी तारो मनसूत्र। केरे नामेरो बांधी ए मंगळसूत्र। केरे नामेर तरी वियेनी। वा, वा। अब म बक्कम मंदिर फरफरन दिटो गया। अरे वा। विषय पर खुश वेन। हाँ, हमारे रामेश्वर बद्दू राठोड 51 रुपया बक्षीस, पंडित बाबू राठोड 21 रुपया बक्षीस, समाधान राधेश्याम चव्हाण ग्रामपंचायत सदस्य 51 रुपया बक्षीस, शिरो असे पारितोषिक दिने, शिरो अभिनंदन। कार्यक्रम सुरुवात। हमारा भेटीबद्दल धन्यवाद। तुझं सेवा भाया, चेता भाया, सुकालाल, बामणलाल, याडी मर्यामा, कर्तव्य यश दे बापू रामराव महाराज। वा, वा। आस अपेक्षा व्यक्त करू छू। एक बक्कम मंदिर फरो। शाबाश। राम चौक सीता। राम चौक सीता। महादेव मंदिरेम गो पार्वती। पार्वती छ। कृष्ण मंदिरेम गो राधिका छ। हा। हमारे माऊली मंदिर बापुरे मंदिर पुजारी विठ्ठल महाराज हिंदू समाज हमारे भजनी मंडळानं 21 रुपया पारितोषिक आहे, अभिनंदन। जगदंबा पुजारी 21 रुपया भेटीबद्दल धन्यवाद करू छू। मला पिसे पुजारी पिसा हो। ये मतलब महाराज तू। ये तो मारो विषय पिसा। लोट, लोट धान काढो। आज तेर ब्रह्मचारी वर्थेवाळो मनक्या जर पिसा, तो पिसा कत ले जाणो मालम, मालम छ। शाबाश। जे बापूर स्थान छे। वा, वा। म्हणून काही मान्य स्पष्ट की आपण। वा। आपण पण जगदंबा मंदिर विधान देतो, आपण हकीकत आहे। शाबाश। मग घरमध्ये जाऊन का नाही म्हणाय मंदिरात जाऊन। हा। हवाल दिटो तो देवी एकलीच वागी। हा। मन अर्चन दिटो तो गळेन मंगळसूत्र। मंगळसूत्र। मग बगल बगल, अगल बगल दिटो कधी जोडत छे। जोडत छे वा। ऊपर दिटो कसे। कधीच काही केली। जोडत छे मग। हा। काय आपण आम्ही विचारले। हा। कुशल त्याचा न नासे। वा। चाल बागेवाळी, बागेवाळी। जय हो। ठालो मधुरो सांभळे बोल बाला। वा, वा। बेटे तो गुरु मार तमारो चेला। शाबाश। गुरु समान छो। वा, वा। समुद्र सरीक छो तम। हा। रुंगळा सरीका। म तमार रुंगळा सरीको छू। शाबाश। तमने काई म ज्ञान देसारू कोनी आयो, तमार कनती लेसारू आयो छू, देवा गुरुजी मन को। सिकत सिकात सिको रात। सिके जेरी सात पोळी, लाडकी घेर कचोळी। अबे तोळी जे बोलो अच्छे विचार सेवा भाया देता भाया। सुकालाल बामणलाल याडी मर्यामा भंडारे प्रसाद रे मन। एक एक तास, ठीक, ठीक। हा, कर। पेली फेरी तो घ्या मग, तेच छोडून, पण धासेरच काम छ। पण कधी कधी हा। जेता भाया को, कुछ शिकायत कोनी माटी न। काई को, अब भजन कोनी बोलरो। शाबाश। वो कोण डीलर है, मालूम छ, कानेन हात लगा देन भजन बोल। हा। नेखी ना। हा। बदी दोई लड़ती रे। सासो, सासो बोलने की आया। बोल बदी अंतकाळ वेला। मार सेवालाल रे। बाप मर्यामा। भजने पर खुश वेतानी विठ्ठल सरपंच रेवाळो जवळा, ए मामा सांगती 101 रुपया भेटवर भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भाया, सुकालाल बामणलाल याडी मर्यामा कर्तबगारी वेस बस असा अपेक्षा करू छू। नेकीच बे, ई भजन कसे बेलू भजन ते थोडे सारू छेनी। भजन करायचं। वाद छेनी भिया मानोरा। छेनी भिया मनोरंजन रे येन भजन। हा। भजन येन सांभळेवाळ सज्जन। शाबाश। भजन। हा। एक हा। भजन म्हणजे भोजन आहे। एक मनक्या जर ये कार्यक्रमेर माध्यमे माईती जर सतर्क हो, ओर नाम भजन। वा वा। हा महाराज, चालू विषय पर पृथ्वीराज रमेश राठोड 11 रुपयार बक्षीस, मायावती रमेश राठोड 11 रुपयार बक्षीस, निर्गुणाबाई रमेश राठोड 11 रुपयार बक्षीस, शशिकलाबाई देवीदास राठोड 20 रुपयार बक्षीस, रवी विष्णू राठोड 21 रुपयार बक्षीस, भारत विष्णू राठोड 21 रुपयार बक्षीस, विष्णू राठोड देऊळगाव 11 रुपयार बक्षीस। सर्व अभिनंदन।